का रवा जानत बानी की रवा रसोई में राखल एगो साधारण मसाला रवा स्वास्थ्य खातिर सुपरफूड से कम ना होखेला। हाँ, हम हल्दी के बात करत बानी। आज हमनी के बताइब हल्दी के अईसन फायदा जवन की आपके स्वास्थ्य के बदल सकता, ब्लड शुगर के नियंत्रित करे में मददगार। आज के समय में मधुमेह के समस्या बहुत तेजी से बढ़ रहल बा, लेकिन हल्दी ए बीमारी के काबू में भी मदद कर सकता। हल्दी शरीर में सूजन के कम करके इंसुलिन प्रतिरोध के ठीक करेला। इंसुलिन वो हार्मोन है जवन हमनी के ब्लड शुगर के नियंत्रित करेला। अगर शरीर में इंसुलिन ठीक से काम ना करे तो टाइप 2 डायबिटीज के खतरा बढ़ जाला। हल्दी पैंक्रियास में मौजूद बीटा सेल्स के काम करे के क्षमता में सुधार करेला। एकरा बाद बीटा सेल्स इंसुलिन के उत्पादन करेले जवन की ब्लड शुगर के नियंत्रण में राखेला। एकरा अलावे हल्दी आंत के स्वास्थ्य में मदद करेला, यानी पेट में मौजूद निमन बैक्टीरिया के सही तरीका से काम करे में मदद करेला, जवन की शरीर में चीनी के सही इस्तेमाल में मदद करेला। अवूरी डायबिटीज के लक्षण में सुधार करेला, याददाश्त बढ़ावे में मददगार। का रवा जानत बानी की भारत में डिमेंशिया जैसन बीमारी बाकी देश के मुकाबले बहुत कम बा। एकर एगो प्रमुख कारण हल्दी हो सकता, काहे कि इ दिमाग के सूजन के कम करे अवूरी याददाश्त के तेज करे में मदद करेला। हल्दी में मौजूद करक्यूमिन दिमाग में ब्रेन डिराइव्ड न्यूरोट्रॉफिक फैक्टर BDNF नाम के पदार्थ के बढ़ावे में मदद करेला। यह पदार्थ से हमनी के दिमाग में नया न्यूरॉन के विकास होला। जब दिमाग में BDNF के मात्रा कम हो जाला तब याददाश्त कमजोर होखे लागेला। अवूरी अल्जाइमर जैसन बीमारी के खतरा बढ़ जाला। हल्दी खइला से दिमाग में BDNF के स्तर बढ़ जाला, जवन की मानसिक स्वास्थ्य के निमन राखेला। अवूरी उम्र के संगे होखे वाला मानसिक कमजोरी से बचाव कर सकता, हृदय रोग से बचाव में सहायक। दिल के बीमारी आजकल बहुत आम हो गईल बा, लेकिन का रवा जानत बानी की हल्दी भी आपके दिल खातिर बहुत फायदेमंद बा। हमनी के शरीर में ऑक्सीडेटिव स्ट्रेस बढ़ला के चलते धमनियन में कोलेस्ट्रॉल जमा होके लागेला। अवूरी खून के बहाव के रोक सकता, लेकिन हल्दी ऑक्सीडेटिव स्ट्रेस के कम करके दिल के धमनियन के साफ राखे में मदद करेला। यह ना हल्दी ब्लड प्रेशर के नियंत्रण में राखेला। अवूरी नया ब्लड वाहिका बनावे में भी मदद करेला। एकरा अलावे हल्दी हमनी के खून के नली यानी एंडोथेलियम के भीतरी परत के भी स्वस्थ राखेला, जवना से हार्ट अटैक अवूरी स्ट्रोक जैसन बीमारी के खतरा कम हो जाला। सूजन कम करे में मददगार। हल्दी में मौजूद करक्यूमिन एगो प्राकृतिक एंटी इंफ्लेमेटरी यौगिक हा, जवन की शरीर के सूजन के कम करे में मदद करेला। जब हमनी के चोट लागेला चाहे कवनो संक्रमण होखेला त शरीर में कुछ रसायन निकल के खुद ठीक हो जाला, जवना से सूजन हो सकता। करक्यूमिन ए रसायन के नियंत्रित करेला। अवूरी शरीर के जल्दी ठीक होखे में मदद करेला। गठिया के चलते शरीर के जोड़ में सूजन होखेला, जवना के चलते दर्द अवूरी अकड़न हो सकता। हल्दी में मौजूद करक्यूमिन ए सूजन के कम करेला। अवूरी जोड़ के लचीला राखे में भी मददगार होखेला। प्रतिरक्षा बढ़ावे में मददगार। हल्दी में मौजूद करक्यूमिन बहुत शक्तिशाली एंटीबैक्टीरियल, एंटीवायरल अवूरी एंटीफंगल यौगिक हा। इस शरीर में सफेद रक्त कोशिका के बढ़ावे में मदद करेला, जवन की बैक्टीरिया अवूरी वायरस से लड़े के काम करेला। हल्दी कुछ खतरनाक बैक्टीरिया जैसे कि कोलाई, हेलिकोबैक्टर पाइलोरी आ स्ट्रेप्टोकोकस निमोनिया के खत्म करे में भी मददगार होला। एकरा अलावे हल्दी शरीर में साइटोकाइन्स नाम के पदार्थ के संतुलन बनावेला, जवन की शरीर के प्रतिरक्षा प्रतिक्रिया के नियंत्रित करेला। माने हल्दी खैला से सर्दी आ खांसी से लेके बड़का बीमारी तक के बीमारी से बचाव हो सकेला। तो हल्दी के अपना आहार में जरूर शामिल करें। अगर ये वीडियो अच्छा लागल तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें।